ट्रैफिक आप देख सकते हो, बरसात होने के बाद भी कितना ही लोग देखने आए हैं, ये आप देख सकते हैं। श्री शिवाय नमस्तुभ्यं दोस्तों, आप सबका फिर स्वागत है आपके अपने यूट्यूब चैनल से यो लक्ष्मा। आओ आज हमन दूसरा दिन आन भिलाई पंडित प्रदीप मिश्रा जी के कथा सुने। त ये हरे संगवारी हो गेट नंबर 2, यहाँ से दर्शन हमन आगे। तो आगे आप मन देख पाथो कि भीड़ दिन ब दिन बरसात हो, पानी झड़ी, एक हफ्ता झड़ी हो के बाद भी भीड़ में कोई कमी नहीं संगवारी हो। अउ आदमी मन चिखला पानी ले नहा के पंडित प्रदीप मिश्रा जी के कथा सुने बर जाथे। तो एक साथ साथ महूँ चलथों इही शॉर्टकट, थोड़ा आराम से चलत हे संगवारी हो। जैसे कि आप मन देख पाथो, नाली में पानी है, ओकर बाद हमन यहाँ से क्रॉस करथन संगवारी हो, फिर चलथन कथा पंडाल के ओर। तो देख सकथो आप मन भीड़ कितना ज़्यादा संगवारी हो। ये आदमी मन छाता वाता झिल्ली बिछा के बैठे हुए हैं। और जहाँ तक देखू आवन बाहर, पंडाल तो पूरा हाउसफुल है पहले ले, अब बाहर ला देखा तो सब झिल्ली छाता पकड़ के बैठे हुए हैं। तो आप मन ला मैं ह अंदर के भी नज़ारा देखाथों, ये माँ बहन मन हमर बैठे हैं। श्रद्धा अतना है कि संगवारी हो, लगातार एक हफ्ता के झड़ी भी एमन ला रोक नहीं पाथे। अंदर के नज़ारा आप मन देखते हो संगवारी हो, खचाखच भीड़ है, बैठने के लिए जगह नहीं है। तो ऐसे ही वीडियो आप मन के लिए हमन लाते रहबो। तो संगवारी हो, अगर आप मन ह हमर चैनल में नया हो तो हमर चैनल ला सब्सक्राइब करो संगवारी हो, और वीडियो ला लाइक करो। तो चलथन संगवारी हो, आगे देखाथन आप मन ला कितना भीड़ है और पानी कितना गिरे है, अब बैठे के लिए जगह है कि नहीं, आप मन हमर वीडियो के माध्यम से देख पाहू। तो संगवारी हो, इसने वीडियो अउ देखे बर हमर चैनल सब्सक्राइब करो। और पानी बढ़ गया दोस्तों, जैसे कि आप सब देख सकते हैं, पर भीड़ कम नहीं हो रही क्योंकि सब लोग छतरी वतरी लेके बैठे हैं। पानी गिर रहा है। आगे चल के सामने देखते हैं क्या नज़ारा। इधर सब फल फ्रूट से लगे हुए हैं और पानी बहुत ज़्यादा गिर रहा है, लेंस में भी पानी आ रहा है। देखिए, छाता तो पकड़ के देख रहे हैं, देख सकते हो। बीच में कथा थी एक महाराष्ट्र में, तो हम एक शादी में गए थे, वो नहीं माने कि वो बेटी ने जिद कर ली कि नहीं, गुरुजी नहीं आएंगे तो मैं वरमाला नहीं डालूं, फेरे नहीं डालूं, फिर हमको जाना। अब वो बेटी हम शिव को अपना, हम शंकर को अपना। तो संगवारी हो, ये हरे माहौल अंदर के, देखत हो आप मन गली ला जो रेंगे बर छोड़ के, कितना चिखला है ओमे। अउ भीड़ के तो कोई कमी नहीं संगवारी हो। पंडाल तीन ठो लगे, मुख्य पंडाल, सब्बो पंडाल है लगभग, लगभग नहीं संगवारी हो, पूरा भर गे हे। आप मन देख पात हो आदमी रेन कोट, छतरी वतरी सब लेके भीगत पानी में, इतना बारिश हो जैसे कि आप मन वीडियो में देख पात हो। ओकर बाद भी एकदम शांतिपूर्वक कथा के आनंद लेत हे। और बड़े बड़े एलईडी लगे हे, तो एलईडी बहुत सुंदर और भव्य रूप से आदमी मन बैठ के शांतिपूर्वक कथा के आनंद लेत हे। तो अउ इसने एक समस्या दोस्तों, यहाँ जो बाहर से आथे ओकर मन लिए कि ये ये पंडाल में अपन जैसे बाहर स्टेट से आथे, ओकर मन के रहे के व्यवस्था थोड़ा कम है, काबर कि बरसात बहुत ज़्यादा तेज है, लगातार 7-8 दिन से बारिश होथे, तो रुके के समस्या हो जाही। तो यहाँ बैठे के लिए जगह पर्याप्त है, पर यहाँ रुके बर थोड़ा समस्या के।